कन्नै ज्यादातर लोक जानी जांगे ओह् सब जेह्ड़ा उन्नै की करना ऐ। कन्नै केई तरीकेआं च तुआकी जरा जेही हिंसक बनना पौंग। रूहानी कताब गलांदी ऐ कि हिंसक राज की जबरदस्ती लिंदे हन। मेरा ख्याल ऐ कि इस वचन दा मतलब साढ़ी समझ कन्नै ज्यादा ऐ। केई बारी लग्गेआ ऐ कि मिगी हिंसक होना चाहिदा ऐ। मिगी एह् करना ऐ, कन्नै मिगी एह् करना ऐ, मिगी आपूं करना ऐ। जे तुसां पर धार्मिक सोच दा असर होई जाए, खैर, मिगी बलि तां देनी ऐ, में इसी परिवार आस्तै करंग। में स्हेई आं, मिगी कुछ निं चाहिदा। में ठीक आं, में... शहीद ना बनो। शहीद ना बनो। शहीद लोकां दी भलाई कर पछताने आह्ला बंदा ऐ। ओह् हमेशा कुसै आस्तै कुछ करदे रैंह्दे हन, उसदी चर्चा च लग्गे रैंह्दे हन, हमेशा आपूं आस्तै दुखी रैंह्दे हन, कन्नै उं'दा शोशन कन्नै शायद मिगी इन्हां बारे च प्रचार करना चाहिदा ऐ। घट्ट तो घट्ट उत्थै तिन्न बंदे हन जेह्ड़े इसी समझे करदे हन। जे तुसां च बैलेंस ना होए तां तुसां बुरा मन्नने लगंग उस सब दा जेह्ड़ा लोकां आस्तै करदे ओ। तुं'दे की आपूं दा ध्यान रक्खना ऐ। कुछ लोक आपूं आस्तै कुछ निं करदे। इक अरसे तो कन्नै जे में पुच्छां कि तुसां की कुसै च आनंद मिलदा ऐ, तां आपूं कन्नै केह् करना चांह्दे ओ? तां जवाब होंगा ना। खास तौर जवान मावां इसदा अनुभव करदियां न। में हर बेल्लै अपनी कुड़ी कन्नै गल्ल करदी आं, कि'यां कि उसदे चार बच्चे हन, दो हल्ले किशोर हन, कन्नै, मतलब, ओह् तां बस उसदे आस्तै जरूरी ऐ कि ओह् बच्चेआं दी स्हेई तरह पाले। मिगी तां एह् चंगा मकसद लगदा ऐ, पर जानदे ओ, मिगी उस कन्नै कुछ गल्ल करनी चाहिदी। तुसें कि आपूं आस्तै वक्त कड्ढना होग, तुसें कि आपूं आस्तै समें कड्ढना होग, जां कि फेशियल कराओ, बेही के बुनो, जां तुसां कि जो पसंद होए, ओह् कताब पढ़ो। तुसें कि आपूं आस्तै कुछ करना ऐ। में उसगी कुछ दिन पैह्ला पुच्छेआ कि तुसां अपने बच्चेआं गी छड्डना चाह्न्नी ओ इक हफ्ते कन्नै मेरे बाल छुट्टियां मनाने आस्तै? उ'न्नै गलाया, "शायद नेईं।" हां, तुसां बी, है ना? पर जानदे ओ, ओह् केह् ऐ? केह् तुस रोज हर मिंट जे अपने बच्चें कन्नै ना रेह्, तां ओह्दा कोई घाट निं होग। तुसें बच्चें आस्तै उत्थै होना चांह्दे ओ। कुछ लोकां गी बच्चें अल्ल रौह्ना काफी निं होंदा ऐ, पर तुसें गी बी एह् समझना चाहिदा ऐ कि उं'दे चले जाने उप्पर तुं'दे अल्ल जीवन दा रेही जांग ना। तां एह् केह् ऐ? एह् बैलेंस ऐ, बैलेंस, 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 बैलेंस। हुन केह् करना चांह्दे ओ? ओह्दे आस्तै वक्त कड्ढो। एह् सुनो, मेह्नत करदा हां, मतलब, में मेह्नत करदा हां, पर तुआकी कुछ दस्सना चांह्दी आं। अज्ज जिसलै इत्थों जांग तां कॉफी च व्हिप्ड क्रीम पींग। इत्थै तो सिएटल दी दूरी ज्यादा ऐ। घर पुज्जने आस्तै असेंगी 4 घैंटे लग्गी जांग। 2 घैंटे दे वक्त दा फर्क बी ऐ, तां पुजदे होए काफी देर होई जांग। पर में घर पुज्जी गै अपना केक खांग, हां। कन्नै कल में कल्ले रैह्ना चांह्दी आं। में डेव गी गोल्फ खेलने दा मशवरा दित्ता। मिगी याद ऐ कि इन्ना कांफ्रेंसां तो घर औंदे होए में इन्ना नराज होई जंदी ही, कन्नै डेव गोल्फ खेलने चली जंदे हे। कन्नै में पूरा दिन बे होए परेशान होंदी रैंह्दी ही। हफ्ते दे आखिर च लोकां च प्रचार करन दे बाद में घर जाई के पूरे इतवार दुख मनांदी रैंह्दी। खैर, हुन मेरा केह् ऐ? हुन में आपूं गी पसंद करन लगी ही, कल्ली रैह्ना, वक्त गुजारना चांह्दी ही। जानदे ओ, कल में ओह् करंग जेह्ड़ा बी मिगी करने गी चंगा लग्गा। पर हुन उस च इक गल्ल होर ऐ। एहो जेही गल्लां पर में इक बाउंड्री बंदी रक्खी ऐ। सोमवार सवेरे में खरे फल देना शुरू करंग। दिक्खो, परेशानी उत्थै जरूर होंग जे तुं'दी जिंदगी दा हर दिन तुं'दी काफी च व्हिप्ड क्रीम काफी होए, इक केक, में एहो जेहा चाह्न्नी आं, ओहो जेहा करंग, तां बस तंग ना करो। जानदे ओ मिगी, तां तुस जिंदगी कन्नै नफरत करंग, कि'यां के प्रभु ने तुं'दे गी उस आस्तै निं रचेआ। पर फिरी बी हर बेल्लै कम्म ही करदे र'वो, बलि दिंदे र'वो, दूजेआं दा भला करदे र'वो, दूजेआं दे कंट्रोल च कठपुतली बने र'वो। प्रभु जिल्ले ना गलाने आस्तै आखन तां हां गलाना बंद करो, लोकां गी खुश करने आह्ले ना बनो। प्रभु गी खुश करो, दूजेआं गी कठपुतली बनी के ओह् ना करो जेह्ड़ा चंगा ना लग्गे। हुन कोई मेरा फायदा उठाए दा ऐ, खैर, तुआकी बाउंड्रीज दी जरूरत पौंग, तुआकी गलाना पौंग, "तुसां हुन मेरा होर फायदा निं चुक्की सकदे। में सुच्ची रूह दे पिच्छे चलंग, मिगी अजादी देने आह्ले लोक पसंद हन। ओ, मिगी अजादी देने आह्ले लोक पसंद हन। ओ मेरे प्रभु, मिगी पसंद हन।" तुस कुछ कैह् निं करना चांह्दे, ओह्दी सफाई देने दी लोड़ नेईं ऐ। कदें तुआकी जिस कन्नै शांति निं मिलदी, ओह् सब करने दी जरूरत नेईं। बेटी ने पुच्छेआ कि मिगी बर्थडे पर केह् चाहिदा ऐ, कन्नै असां दो ते तिन्न चीजां दे बारे च गल्ल कीती, कन्नै में गलाया, "एहो जेहा असां करिए, चलो, कट्ठे पूरा दिन गुजारदे आं, शायद असां जाई के मसाज करवाइए।" तां असां योजना बनाई। मिगी उस च शांति निं मिली दी ही। जिसलै में उसदे बारे च सोचदी ही, में बस ओहो जेहा निं करना चांह्दी ही, तां में उसगी उप्पर बुलाया। में गलाया, "तुस जरूर समझी जांग, कि'यां कि साढ़ा रिश्ता ही कुछ एहो जेहा ऐ।" में गलाया, "में निं जानदी कि में उस च शांति निं मिली दी ही। में असल च ओहो जेहा निं करना चांह्दी ही। खैर, लगदा ऐ कि उस दिन कुछ होर बी होई सकदा हा। में निं जानदी। में कि'यां जानगी? फिकर निं ऐ। एह् सब सोचने दी जरूरत बी निं ऐ।" मुद्दा एह् हा कि मिगी ओह् स्हेई निं लग्गे करदा हा, कन्नै ओह् समझी गेई। गलाने लगी, "नो प्रॉब्लम। जेह्ड़ा बी तुस करना चाहो, असां इक दूजे दे विच दूरी कैह् निं रखदे ऐ? कन्नै हर बेल्लै कठपुतली बनना बंद करदे हन। साकी बैलेंस चाहिदा ऐ। इक दिन तुआकी आराम चाहिदा ऐ, हंसी, प्रभु दा मान, परिवार दा आनंद, अपने आस्तै कुछ खास करो। जानदे ओ कैं? कि'यां के तुसां के आस्तै ओह् जरूरी ऐ। असां कुसै तरह दा घमंड जां मान निं करने लगंग, जित्थै असां सारें तो बेहतर आं, कन्नै दुनिया दे खास बंदे आं। जिसदी सेवा बाकी लोकां गी करनी चाहिदी। में चांह्दी आं कि सुनो जेह्ड़ा गलाए करदी आं। तुसां अप्पू दी देख रेख निं करी सकदे, तां दूजे दी देख रेख कि'यां करगे? ओह् इ'यां ही बस पुराना, पुराना, फिरी होई, फिरी होई, फिरी होई। तुआकी उस कन्नै छुट्टना ही होंग, तुआकी कुछ अलग करना पौंग। उ'न्नै गलाया, "आम सेवा तो हटो, आम तौर पर जेह्ड़ा करदे ओ, ओह् ना करो।" में कोशिश करना चांह्दी आं, घट्ट तो घट्ट इक बारी अपनी जगह कन्नै हटी के कुछ अलग, जेह्ड़ा मेरे आस्तै मेरी चौखट कन्नै क्रांतिकारी बने, अलग होए। मिगी ओहो जेहा करना शायद खरा ना लग्गे, पर घट्ट तो घट्ट ओह् पैह्ले जेहा निं होंग। आमीन। थक्के होए होने पर केह् होंग? एह् बी गलांग कि केई लोक अज्ज हन, खैर, नंबर 1, बुरा तां लग्गा, तुं'दे विचार असानी कन्नै भटकी सकदे हन। लोकां आस्तै जेह्ड़ा करदे आं, बुरा लग्गने लगदा ऐ। आपूं पर असानी तो तरस आने लगदा ऐ। कुसै बी तरह दा अनुशासन मुश्किल होने लगदा ऐ। थक्कने पर मूंह पर लगाम लगाना बी मुश्किल लग्गने लगदा ऐ। हुन रैह्ने दो, जानदे ओ में स्हेई आं। तुसां चिड़चिड़े सनकी होई जंदे ओ, काफी तौले बुरा मन्नी जंदे ओ। सच्च तां एह् ऐ कि असां अपनी जिंदगी दा आनंद निं लेई पांदे। प्रभु दा आदेश, लै व्यवस्था 25, के हर सतवें बरस धरती गी आराम मिले, उस च कुछ निं बौह्ना। पर सतवें बरस धरती गी पूरा आराम मिले, कि'यां कि उ'न्नै गलाया, "ओहो जेहा नेईं होएआ तां धरती कुछ उगाना बंद करी देंगी।" में हफ्ते दे हर दिन कुछ करना कैं निं सैह्न करी सकदा? नेईं, असां एह् निं गलाना चांह्दे कि घट्ट तो ज्यादा होंग। चलो भी, तुसां प्रभु दे मान च कुछ घट्ट करो। में तुसां कन्नै इक ईश्वरी सिद्धांत दे मान दी गल्ल करै करदी आं। में जानदी आं कि अलग लोकां अल इस बारे च केई अलग विचार होंगे इस आस्तै। जानदे ओ, गलती सुधारने आस्तै 500 खत निं चांह्दी, पर में एह् तां गलांग कि केह् लगदा ऐ मेरे आस्तै। एहो जेहा कोई बी खास दिन होना चाहिदा ऐ कि बस इक सिद्धांत ऐ जिसगी में अपनी तरफ तो स्हेई जगह पर पुज्जना चांह्दी आं, कन्नै एहो जेहा बी मौका आएगा जिसी उस आस्तै मिगी 2.5 दिन लग्गी गे, पर में इन्ना जरूर गलांग कि तुसां इक एहो जेही जनानी गी दिक्खे करदे ओ जेह्ड़ी अरसे तक रैंह्ग, कि'यां कि मेरे अल आराम करने दा वक्त ऐ। मेह्नत करदी आं, पर उसदे अलावा सब करदी आं। कन्नै में तुसां गी कुछ होर गलांग। जे तुस पूरा कांफ्रेंस च बेही रेह् तां थक्की जांग, कि'यां कि तुसां इन्ना कुछ अपनाई लैंदे ओ ते तुसां पर असर करने लगदा ऐ। इन्ना कुर्सियां पर बेह्-बेह् इन्ने घंटेआं तक तुआकी थकाई दिंदा ऐ। कन्नै जानदे ओ कि तुआकी ज्यादा तां मिलदा ऐ जे तुस उस चों थोह्ड़ा जेहा वक्त बचाई के रक्खो, कन्नै फिरी आराम करो, कन्नै उसदा पूरा फायदा उठाओ। अक्सर मिगी लगदा रैंह्दा ऐ कि साढ़े समाज च हुन कोई गैह्राई बची निं ऐ। लगदा ऐ कि जि'यां सारे हर चीज दी ऊपरी कवर गी छूही के निकलदे हन, जीवन च तेजी कन्नै गुजरदे हन। ओ, अज्ज असां च कांफ्रेंस च गे, शानदार हा, पर अगले हफ्ते में जेह्ड़ा सखाया हा, ओह् उसकी जीवन च तेजी कन्नै गुजरदे हन। अज्ज असां कांफ्रेंस च गे हे। तुस अगले हफ्ते मिगी दस्सी सकदे ओ जेह्ड़ा में गलाया हा? जानदे ओ, जे तुसां पर ध्यान निं दित्ता, फिरी मशवरा चाहिदा ऐ। रुको, कन्नै शांति कन्नै, शांति ने सोचो। लोक अज्ज ज्यादा गैह्राई च निं जाना चांह्दे, कि'यां कि सारे लोकां च हड़बड़ी मची ऐ। तुआकी पता होंग कि हड़बड़ी च गैह्राई निं पाई सकदे हन। केइयां दी जिंदगी च वचन बेअसर होने दा कारण एह् बी ऐ कि साढ़े अल किन्ना कुछ ऐ, कन्नै साकी अपने ज्ञान पर घमंड ऐ, पर ओह् साढ़े अंदर निं बैठे पांदा। रूहानी कताब दे मताबक प्रभु दे वचन जिसलै तुसां दे दिल च घर करंग, तां रूह गी बचाने दी ताकत देंगे। असां मुक्ति दी गल्ल निं करे करदे आं, रूहानी परिपक्वता दी गल्ल करे करदे आं, पर वचन गी दिल च लगाना ऐ। में जि'यां इक बीज बोने आह्ली आं, में बस उत्थै बीजां गी छिड़के दी आं। मेरा मतलब ऐ कि में इन्ना कुछ गलाई दित्ता ऐ कि कुसै गी बी मेरी गलाई हर गल्ल याद निं ऐ। इस आस्तै इन्ना सनेहा गी रिकार्ड करना खरा होंदा ऐ, कि'यां कि तुसां दे इत्थै तो जान तो बाद मिगी एह् चाहिदा ऐ। यार, एह् मिगी चाहिदा ऐ। पर तुसां कन्नै कुछ गलाना चांह्दी आं, शायद मेरे गलाए दा 10% ही तुआकी याद रैंह्ग। हर बारी जिसलै तुं'दा मन दमाग कमरे तो गेआ, जेह्ड़ा में गलाया, तुआकी निं मिलेआ, तुसां ध्यान लगाने च बी काफी खरे निं ओ। मतलब, तुसां बाह्र जाई के कुछ खान लग्गे, तुसां घर साफ कीता, तुसां एह् सोचदे ओ कि अपने घर जाई के कि'यां पेश आइए। जेह्ड़े लोक इत्थै बौहे दे हन, उं'दा घर 3-4 घैंटे दी ड्राइव पर ऐ, कन्नै तुसां इस मीटिंग दा ज्यादातर हिस्सा ड्राइव पर ही गुजारी दित्ता ऐ। असां दे जीवन च कुछ संतुलन दी लोड़ ऐ। साकी जमीन कन्नै जुड़े रैह्ना चाहिदा ऐ। रूहानी कताब दे मताबक प्रभु दे प्रेम च जुड़े रैह्ना चाहिदा ऐ। प्रभु यीशु ने गैह्‌रे च जुड़ना चाहिदा ऐ। साकी जड़ां दी जरूरत ऐ। जे तुस ओहो जेहा निं करदे, असां निं जानदे कि खरा राज केह् ऐ, कि असां च धार्मिकता ऐ कि नेईं, शांति, खुशी कन्नै खरे रिश्ते निं होन, तां परवाह निं कि तुस गिरजा च हफ्ते च किन्नी बारी गे, परवाह निं कि रूहानी कताब पर किन्ने नशान लगाए हन, तुं'दी लाइब्रेरी च किन्ने लोकां दे आत्मक लेख हन। जे तुस ओहो जेहा निं करे करदे, कुछ जानना चांह्दे हन, भले उस च कुछ कारगर निं होए। मिगी कुछ 30 साल पैह्लां प्रभु दे प्यार पर बोध चाहिदा हा। में मेरे आस्तै प्रभु दा प्यार इक साल तक पढ़ेआ। कुछ 10-12 साल पैह्लां में समझी गेई कि इक भयंकर समस्या ही, मेरे अल बड़ी सेवकाई ही, पर सब तों पैह्लां मिगी कुछ प्राथमिकतावां सेजनियां हियां। यीशु गलांदे हन, "इक नोई आज्ञा तुसां गी दिन्नी आं कि तुस इक दूजे ने प्यार करो।" में बड़ी तत्परता कन्नै, सुच्ची रूह कन्नै चाल पर कम्म कीता, शायद कुसै होर दी बजाए उस पर ज्यादा ही प्रैक्टिस करदी आं, कि'यां कि तुस प्यार च चलगे जे उसदा मकसद हर वक्त तुं'दे अग्गें निं होए। तुं'दी देह च ओहो जेहा कुछ निं ऐ जेह्ड़ा दूजेआं दा भला करना चाहे। तुं'दी देह च एहो जेहा कुछ निं ऐ जेह्ड़ी बलि कन्नै अपने पैहे देना चाहे। जे तुस प्यार च चलना हो तां उसदा मकसद समझी के उसगी करने दा इक तरीका ऐ कि पैह्ले तां उसदा मकसद समझी लेओ, कन्नै फिरी उसी अपने अग्गें रक्खना, कन्नै उसी फिरी बार-बार अपने अग्गें रक्खना ऐ, अपने अग्गें रक्खना ऐ, अपने अग्गें रक्खना ऐ, अपने अग्गें रक्खना ऐ, अपने अग्गें रक्खना ऐ। तुं'दी जिंदगी च कुछ खाल्ली वक्त दी लोड़ ऐ। तुं'दा खाल्ली वक्त जिसलै तुसां कुछ होर निं करे करदे ओ। सवेरे मेरे अल खाल्ली वक्त होंदा ऐ। मेरा दिन हर दिन खाल्ली वक्त कन्नै शुरू होंदा ऐ। मिगी लत्त ऐ प्रभु कन्नै वक्त दी। प्रभु जानदे हन ओहो जेहा निं होंदा ऐ। केह् होंदा ऐ? कि'यां कि प्रभु तुं'दे खाल्ली वक्त च ही तुं'दी गी गलांदे हन। अपने खाल्ली वक्त च तुसां अप्पू गी जानदे ओ, तुं'दे खाल्ली वक्त च ही तुसां जानी सकदे ओ कि तुसें जेह्ड़ा कल कीता ऐ, ओह् इन्ना खरा निं हा। पिछले हफ्ते में इक दिन उट्ठी ही, नराज जेही ही। में हमेशा उस वक्त खरा मसूस करदी ही। फिर इक खाल्ली वक्त च में पुच्छेआ, "प्रभु, मेरे च केह् गड़बड़ ऐ?" चलो प्रभु, पुच्छिए, "मेरे च केह् गड़बड़ ऐ?" दूजें पर इल्जाम लगाना छड़ी देओ। खैर, जे एह् करंग तां मिगी खरा लगंग, खैर, जे ओह् करंग तां मिगी खरा लगंग, जे तुस ओहो जेहा नेईं करदी, फिर मिगी खरा लगंग। असां सारे कुछ खाल्ली वक्त मौन रैंह्दे हन, कन्नै गलांदे हन, "प्रभु, मेरी केह् प्रॉब्लम ऐ?" छड्डो बी, हुन तुसें केह् जानदे ओ? जे तुस एह् करगे तां मिगी खरा लग्गा, जे ओह् नेईं करगे तां मिगी खरा लग्गा। कैं निं अस खाल्ली वक्त थोह्ड़ा मौन रैंह्दे हन कन्नै गलांदे कि प्रभु, मेरी केह् प्रॉब्लम? हुन तुस सारे जानदे ओ कि एह् असल च मजेदार ऐ। मिगी पता ऐ कि में उस तो पैह्लां केह् कीता हा, कि में जीवन च आम तौर पर मन्नने आह्ली सीमा दा आदर निं कीता हा। जानदे ओ, ओह् सीमा केह् ऐ? गल्लां गी समझने आस्तै अप्पूं गी ज्यादा छूट निं देई पाना। कि'यां कि काफी पैह्लां ही में जानी गेई कि जिसलै प्रभु गी समझना ऐ, उसगी समझने च ज्यादा वक्त लगांदी आं, तां में उलझन, चिड़ कन्नै परेशान जेही होई जंदी आं। कन्नै तुआकी पूरी तरह गल्ल दस्सने आस्तै लंबी क्हानी गी दोहराना पौंग, कन्नै उस दौर च लौटना होंग। मतलब, मिगी बैह्स दी आदत जेही ही, मतलब, मिगी हर गल्ल दा जवाब चाहिदा हा। कन्नै इस मसले च सच्च एह् ऐ कि भरोसे च सवालां दे जवाब निं होंदे। जे प्रभु पर यकीन करना ऐ, तां एहो जेही केई चीजां होंगी जिस पर तुस गलाई सकगे, "खैर, मेरी समझ च तां निं आया।" प्रभु तुसां पर यकीन ऐ। हर इक गल्ल पर सोचना। तुपदे रैह्ना कन्नै ध्यान लगाना स्हेई निं ऐ। सिर्फ जेह्ड़ा प्रभु मिगी सखाया ऐ, मेरी सीमावां तां हन। जिसलै में उलझने जां परेशान होने लगदी आं, काफी अग्गें निकली गेई। में हुन उत्थै आं जित्थै प्रभु जानदे हन, पर हल्ले दस्सना निं चांह्दे, तां मिगी गलाना चाहिदा ऐ, "तेरा भरोसा ऐ, प्रभु, मिगी तेरे भरोसा ऐ।" सोचो, एह् तुं'दे आस्तै स्नेह दा जरूरी हिस्सा होई सकदा ऐ। में दस्सना चांह्दी आं कि असल च केह् होएआ। साढ़े अग्गें कुछ एहो जेह् हालात आए जिसलै साढ़े इक दोस्त कन्नै इक दुखद वाक्या होएआ उं'दे जीवन च। कन्नै पैह्लां तो में पार होई गेई, कन्नै तां दूजी परेशानी अग्गें आई के खलोई गेई। कन्नै में उसगी समझने च उलझी गेई कि एह् इ'यां होएआ कि'यां? समझ निं आया करदा। ओह् खरे लोक हन। में डेव कन्नै एह् गल्ल, पता निं, में डेव कन्नै गल्ल कीती तां सारे जवाब आंदे चले गे। कन्नै में उस पर नराज होई कि'यां कि मेरे अल जवाब निं हे। सारा किश तौले होई जांग, कन्नै में तां जि'यां में जानदी आं, मिगी कुछ जवाब चाहिदा ऐ। फिर मेरी समझा च आया, अज्ज में इत्थै पुज्जी। अगले दिन मेरा मूड कुछ खराब हा, थोह्ड़ा जेहा उखड़ेआ होआ, जरा थोह्ड़ा हताश, उदास। मेरा खाल्ली वक्त आया ऐ। ओके, केह् होएआ प्रभु? फिरी उ'न्नै दस्सेआ, "कल तुसां पूरा दिन ओह् समझने च लाया जेह्ड़ा तुसां कदें समझ निं पांग।" कन्नै फिरी में समझी गेई कि में अपनी सीमा तो बाह्र चली गेई ही, कन्नै इस आस्तै उलझी के रेही गेई। खैर, प्रभु मेरी मदद कीती, कन्नै में कुछ अनोखी चीजां सिक्खियां। फिरी ओह् मिगी कुरिन्थियो 13 पर लेई गे। असां धुंधला दिखदे आं, मेरा ज्ञान अधूरा ऐ। उस वक्त पूरी रीति कन्नै पछानेआ, जि'यां में पछानेआ गेआ आं। पर हुन भरोसा, उम्मीद कन्नै प्यार, एह् तिन्नां स्थाई हन, पर इन्हां च सब कन्नै बड्डा ऐ प्यार। कन्नै मिगी जेह्ड़ा सनेहा मिलेआ, ओह् केई गल्लां गी तुसां कदें बी समझी निं पांग, पर मेरे मताबक तुसां इक चीज करी सकदे हन। ओह् ऐ कन्नै प्रेम कन्नै चलना। कन्नै इस आस्तै में निं समझगी कि मेरे दोस्तां कन्नै एह् दुखद घटना केह् होई। में उन्हां गी प्यार करदी आं, उन्हां लेई प्रार्थना करदी आं, उन्हां हालातां च प्रार्थना करंग, साकी भुल्लना होंग। क्या अस समझी सकदे हां? नीति वचन 3 गलांदी ऐ कि तू अपनी समझ दा स्हारा निं लैना। उस प्रभु गी याद करियै सारे कम्म करना, तां ओह् तेरे आस्तै सिद्धा रस्ता निकलगा। अपनी नजर च अकलमंद निं होना। कुछ लोकां दी जिंदगी इस आस्तै बिगड़ी ऐ कि'यां कि जेह्ड़ा समझी निं आंदा, उन्हां चीजां गी भुल्ली निं पांदे। असां बुरी कन्नै जालम दुनिया च रैंह्दे आं, कन्नै ज्यादा धरती गी शाप मिलेआ ऐ, कन्नै दुनिया च पाप दा सिद्धांत कम्म करदा ऐ। पर प्रभु न्यायी हन, पर केई बारी साढ़े कन्नै जेह्ड़ा होंदा ऐ, ओह् अन्याय होंदा ऐ। में तुआकी कुछ दस्सना चांह्दी आं। असां सारे अनंत जीवां कन्नै प्रभु दे वचन, प्रतिज्ञावां कन्नै भरे हन। रूहानी कताब दे मताबक साकी दित्ती होई ऐ सुच्ची रूह मिलने आह्ली सारियां चीजां दी इक किश्त ऐ। खैर, साकी जेह्ड़ा अनुभव होआ ऐ, ओह् ऐ 10%। पर आओ, में इसगी तौले ही पूरा करना चाह्न्नी आं। पर मिगी लग्गेआ, जि'यां प्रभु ने गलाया ऐ, जे तुं'दे हिसाब कन्नै गल्ल निं बनदी, जेह्ड़े मेरे वचन च ऐ, तां इसदा मतलब एह् निं ऐ कि ओह् पूरी निं होंग। उस दौर दे दूजी तरफ शायद ओह् पूरे होए दा होंग। असां सारे अनंत जीवी आं, कन्नै नमें सिरे कन्नै जन्म लेई दे अनंत जीवन पल चलदा ही रौंह्दा ऐ। पर जिसलै असां मरदे आं, तां असां कुसै होर चीज गी निं बदली जांदे। असां इक तरीके दे घुमदे होए दरवाजे तो गुजरदे आं, कन्नै बड़ियां चीजां साकी इत्थै निं मिलियां हियां। ओह् चीजां साढ़े उस पार पुजदे ही साकी मिली जांग। जानदे ओ रूहानी कताब केह् गलांदी ऐ? इक्को ही पल च, पलक झपकदे ही। असां सारे बदली जांग। तां दिक्खो, साकी इत्थै रौह्ने तक अपने बर्ताव गी आदर्श बनाए रक्खना ऐ। साकी कुसै होर कन्नै मुकाबला निं करना ऐ। जिस कुसै महिमा च में आं, जां ओह् जां दूजा कोई होर बी ऐ, जिसलै यीशु आंग, ओह् उसी तरीके तो आंग, इक्को इक गी थामंग, साढ़ी कमियां पूरी करगे, कन्नै असां सारे के सारे बदली जांग, असां सारे परिपूर्णता च बदली जांग, कन्नै साढ़ा जीवन बी बदली जांग। मिगी लगदा ऐ साकी बंद करना होंग इस जीवन गी इक जीवन कन्नै उस जीवन गी दूजा जीवन। एह् तां बस खत्म निं होंग। तुआकी जीवन च खाली वक्त बनना ऐ, कि'यां कि जे खाली वक्त निं होंग तां तुं'दा जीवन असल च उजड़ेआ होंग। जे तुं'दा दिन खराब निकले, खाली वक्त च प्रभु गी पुच्छो, कुत्थै गलती होई ऐ? आपूं ईमानदार बनो, दूजेआं पर इल्जाम ना लगाओ। केई बारी मालूम होंग कि इक दिन पैह्लां कुछ खाई लैने तो तुं'दी तबीयत खराब होई गेई, जां फिर उस तो बी कोई होर आसान वजह होंग, पिछली राती तुआकी नींदर निं आई। प्रभु, अज्ज इन्ना चिड़ेआ होआ कैं आं? समझ निं आया करदा ऐ। हैलो, तुसां 3 घैंटे सोए ओ। हैलो, तुसां ढेर सारी आइसक्रीम कन्नै अद्धा केक बी खाद्धा ऐ। हैलो, हैलो, कल तुसां दोस्तां कन्नै लंच पर गे हे। हैलो, तुसां 1.5 घैंटे गप्पे मारने दे अलावा कुछ निं कीता। ओह् हा, उस तो ही अगले दिन हालत खराब होई गेई। उन्नै ही तुसां गी रूह पर बोझ लादी दित्ता। हौली चलो, कुछ सोचने दा वक्त लेओ, ध्यान दा वक्त लेओ। जीवन च कुछ मशवरा लो, कुछ गल्लां च जमीन कन्नै जुड़ी जाओ, कुछ सीमावां तय करो। कन्नै जीवन च उस खाली वक्त दी एहतियात कन्नै बरतो कि अपनी उन्ना सीमावां गी बनाए रक्खो। अपना कम्म 5 मिंट पैह्लां ही शुरू करी देओ। चौंकी गे ना? केह् आखदे ओ? ठीक गलाया करदी ना में हुन? तां तुसां आखिर च फिर हड़बड़ी निं मचांगे, कुसै जगह 8 दी जगह 8:02 गी निं पुजगे। उम्मीद करंग बास निं जानी पांग। पैह्लें ही वक्त तय रक्खो। एहो जेहा फोन ना चक्को जिस तो तुआकी देर होई जाए। जल्दबाजी कन्नै कदें मदद निं होंदी, बल्कि परेशानी बधी जंदी ऐ। जानदे ओ, परेशानी तां होंग जिसलै तुस पूरा घर छानी मारो कन्नै कि तुं'दा मोबाइल कन्न पर लग्गेआ होए। मेरे नै अक्सर इ'यां होंदा ऐ, मेरा फोन कुत्थै गेआ? पता निं मेरा फोन कुत्थै ऐ, मिगी पता निं ऐ कुत्थै ऐ। असां इन्ने उतावली च होंदे आं कि असां जेह्ड़ा करे करदे आं, ओह् याद निं रैंह्दा। चलो, हुन खत्म करना होंग। आखरी वचन एह् ऐ, हौली चलो, खाली वक्त रक्खो, सीमावां बनाओ। जिंदगी मुताबिक चलन दे बजाए तुसां जिंदगी गी चलाओ अपनी तरह कन्नै, है ना? आमीन। चलो, हुन खड़े हो जाओ। तुसां घट्ट चिंता चांह्दे ओ, असां सारे ओही चांह्दे आं। खैर, फिर जीवन च बैलेंस रक्खना जरूरी ऐ। कन्नै ओहो जेहा मकसद कन्नै करो, एही खास गल्ल ऐ। कन्नै ओहो जेहा करन दा इनाम शांति ऐ, कन्नै आनंद, कन्नै स्वस्थ रिश्ता बी। में तुसें गी आपूं पर उपकार, प्यार कन्नै तुं'दी फिकर ऐ। में असल च चांह्दी आं कि असां प्रभु द्वारा दित्ता होआ वधिया जीवन तुं'दे आस्तै चांह्दे आं, कन्नै प्रभु दे वचन दी प्रैक्टिस तुआकी जिताने दा स्हेई रस्ता ऐ। तुआकी शायद पता बी नेईं कि तुस जॉयस मायर मिनिस्ट्रीज वास्तै किन्ने खास ओ। तुआडी कदर करदे आं, सौगी अपने दोस्तां कन्नै भागीदारां दा शुक्रिया बी करदे आं। जिन्ना करके दुनिया च सब करना मुमकिन होई सकेआ। अस मिली के भुक्खेआं जो खुआंदे, गरीबां जो कपड़े दिंदे, कन्नै देशां जो भली खबरां देआ दे। कृपा करियै अज्ज ही jmmindia.org पर साकी संपर्क करा। प्रार्थना ते निवेदन वास्ते, जायस दी सभाओं दा टाइम टेबल देखने आस्तै, कन्नै भागीदार बनने आस्तै, जो अस सारी दुनिया च मसीह दा प्यार बंडदे हां। हुणे दिक्खे प्रोग्राम दे प्रायोजक हन जॉयस मायर मिनिस्ट्री दे मित्र ते भागीदार।